हमर जियंता माछ बड़ा बहुत दिन तमे जे कोतरटे बढ़िया आछु बोली कोना बढ़िया हां बढ़िया हां खूब तो खुश जन खूब तो खुश मत्र कोचा लगा कास होजी जय जगन्नाथ संग माने नया एक ब्लॉग को स्वागत करछि शुभ सकाळ संग माने सकाळ सकाळ संग माने मु उठी के पूरा ब्रश करी पूरा रेडी टे चलिया पे जाउछि आ बतन देखंतु किसी खई नै जाउछि हम चढ़ई माने जो बर्तन बोबोछन किचिर मिचिर करी ताउटे देबी देख तबे जीबी बहुत तार धान अनुसार स्टार्ट कर सले तार सब दिन किछि किछि धान से बसई दोछि लगातार 3-4 दिन हैला से तार बसई छै बाडे उडू ना लिंबो कड़ा हमर खियाइन ने बापे संग रात्रि बसी इठी सोई चांदिने पर ना सोई की चढ़े न किचिर मिचिर मजा नउछु ना गीत सुनला भलिया लागु ये कू का चू चा पे पा जार जुटो न कू कू भूका एका चढ़े गोबरा चढ़े गणी चढ़े काऊ सब चढ़े ना हळदी बसंत हाँ से हळदी बसंत हाँ कोइली पूरा चढ़े चढ़े आम अच्छा बड़ कथा ना फूल फल सब गचरे से चढ़ईटा अधिका हमें ना बोबांती अधिका ना बसंत घर मणि बर्तमान सकाल सकाल कौन धरल ये कौन ये कौन बा ये अछि कोन कहलो गाय मुआ अब हे बढ़िया है भूसी एटा भूसी रेडी पियावा समथ पेट खराब सुत्ता कौन खाले ए मिश्री रे सुत्ता बना थाए अच्छा अच्छा सेटा मते अभी भूसी पीबे भूसी समस्त पीबे ना समथ भूसी पीबे रेडी रखल के ठंडा है खाना फ्रिज रे रखे कथा एटा हम काई पिउछ फ्रिजटा फ्रिजटा पिउछ कि पेट ठंडा रहबो बोली फ्रिज पेटा खराब तो ता लाभ कण हो लाभ किस रहबो सेमथि हम पिबा ठीक पेट पाई ठीक ठीक कथा मु पीबे एमे सब दउची पेट को ठंडा करिया पे जिंस केतला मांडी दउची तेतला भूसी दउची तब सब पी के पेट को ठंडा कर भल लगे मो पी जेबा भल लगे ए सब कोन गला इजी जिनिस हला पेट भल रहबो हां मुंडा ठंडा रहबो बहुत कम समय हे जो आ खाया बने पड़िबनी सकाल सकाल सामान मत मिल जाइए उखुड़ा और चूड़ा फुड़ा सब मिक्स है कदली मिक्स चकटा से खिया हो पूरा देसी उपाय बर्तमान खिया पिया चलती आपको बर्तमान मुझे दाबी हमर जियंता माछ एटा कोन आछि हमर जियंता माछ खरे खापका पका डे होथि न एटा खाली काटते भातन जानो देखिलो ये हाथ काट दो हां धइ लड़की तक लग आइदा तो माछ धरो एटा कंकड़ा हला हां माछ धरा आइछ रे हेया कोड भांग दे तमे कांजा आ कामुड़ दो न कामुड़ दो आयो कंकड़ा रेडी बतन हमरो देसी माछ आछि देसी माछ रे बतन इरा चिंगुड़ी देख मिथुनु माछ केमते आइछला एटा चिंगुड़ी एटा कंकड़ा आ ओटाला कौ आइला आ तुम लोक एते माछ चिना माछ तुम बाछि आस तो जिमाणी माछ बाछि आस तो जिमाणी एटा जिमाणी होता कोन कौ सॉरी केरांडी आ कोडा जिमाणी आ जिमाणी तले कोडा जिमाणी नाही तादर एटा जिमाणी कोडा ए टिकटा टिकटा माछ सब गळी पड़छ टिकटा जिमाणी हां माछ तुम बाछि आस तो बाछ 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 तने सासु बहु मिसी की बासुंती माछ बहु कौन शिखी से माछ जा हैं शिखी जाओ हां बड़ा बहुत दिन तमे जे कोतरटे बढ़िया आछु बोली कोना बढ़िया हां बढ़िया हां को दिन माछ उस्तल आउ
ରାତିରେ ଗୋଟେ ମାଛ ଦେଖିବା ଆସିଲ ଆରେ ମୁଁ ତାହେଲେ ଦେଖିନି ଆଉ ବଢ଼ିଆ ଅଛି ଆରେ ଏଠି ଘାଣ୍ଟୁଛି ପକେଇକି ହଁ ଏ ତ ପାଉଁଶ ଜନ ମାଛ ବାଛି ଦେଉଛ ରେଡ଼ି ନୂଆ ବୋହୂ ବର୍ତ୍ତମାନ ମାଛ ବାଛିବାରେ ବ୍ୟସ୍ତ ଅଛନ୍ତି ସେ ମାଛୁରୀ ପିଲା ଆଇଁଷ ଖାଇବିନି ଖାଇବନି ନା କାହିଁକି ଖାଇବିନି ଟିକେ ଦେହ ଭଲ ନାହିଁ ଆଉ ଓହୋ ମନ ଲାଗୁଛି ଠାକୁର ଆଇଁଷ ଖାଇବ ନ ଖାଅ କିନ୍ତୁ କରିକି ଦେବ ଆଉ ନା ନା କରିକି ଦେବନି କରିକି ଦେବ ପଡ଼ିବ ରେଡ଼ି ଖାଅ ନ ଖାଅ ପତି ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ କରିଦେବାକୁ ପଡ଼ିବ ତାଙ୍କ ପେଟଟାକୁ ଶାନ୍ତି ରଖିବାକୁ ପଡ଼ିବ ରେଡ଼ି ଆଉ ବର୍ତ୍ତମାନ ପୋଟଳ ପିଲାମାନେ ବଛା ବଛି ଚାଲିଛି ବାପା ମାଆ ପାଇଁ ଲେମ୍ବୁ ପାଣି ନେଇକି ଆସିଛି ବାପା ବର୍ତ୍ତମାନ ବଛା ବଛି ଚଲେଇଛନ୍ତି ଖରା ଯିବା କମ୍ ଅଛି ନା ଭଲ ଥଣ୍ଡାଳିଆ ଲାଗୁଛି ବର୍ଷା ବର୍ଷା ହବ କି ନିଅ ଲେମ୍ବୁ ପାଣି ଘାସ ପୁଣି ହେଇଗଲେ ନିଅ ମାଛ ଧୁଆ ଚାଲିଲା ମାଛ ଭଜା କଙ୍କଡ଼ା ଏତିକି ମାଛ ଆଉ ଅଛି ଆଉ ଗୋଟେ ବାରିରେ ପଡ଼ିବ ରେଡ଼ି ମାଛ ବଛା ହେଇକି ଗୋଟେ ମାଛ ବଞ୍ଚିଛି ସେ ଫକ ଫକ ହଉଛି ଚିଙ୍ଗୁଡ଼ିଟା ଜୀବନ ପ୍ରବଳ ନା କ'ଣ ଆଜି ପଖାଳ ଭିଡ଼ା ହବ ନା କ'ଣ ସେଉ ଚକଟା ଆଉ ଗୋଟେ କ'ଣ ଜହ୍ନି ଜହ୍ନି ଖୁପ୍ତୁଖୁସ୍ ଜହ୍ନି ଖୁପ୍ତୁଖୁସ୍ ମସଲା ଜହ୍ନି ପକେଇ ଚକଟି ଦେଇଛ ସେଉ ସେଉ ଚକଟା ସେଉଠି ଚକଟିଲ କେମିତି ଚକଟା ଆଙ୍ଗୁଠି ଆଙ୍ଗୁଠା ବଙ୍କା ହେଇଯିବ ସ୍ପେଶାଲ ଭଗବାନ ଚକଟିବା ପାଇଁ ଆଙ୍ଗୁଠି ତ ଦେଇଛନ୍ତି ନା ଓଃ ରେଡ଼ି ତମେ ଖାଅ ମୁଁ ଯାଉ ଦହି ନେଇକି ଆସ ଗାଧେଇବାକୁ ଆସିପାରିଲିନି ଆଉ ତୁ ଲିପ ନଥିଲୁ ଆଉ ତୁ ପହଁରା ଶିଖିଛୁ ପହଁରିଲୁ ଟିକେ ବାବାରେ ହେ ବୁଡ଼ିଗଲା ବେ ହେଇ ନା ମ ଆରେ ଭାଇ କୁଆଡ଼େ ହେଲା ଭାଇ ତା ଗୋଡ଼ ଖାଲି ଟିକେ ଦେଖାଯାଉଛି ହେ ଭାଇ ତୁ ତ ମାଷ୍ଟରଟାରେ ସେଠି ବୁଡ଼ିକି ଆଇଲୁ ଆ ବୁଡ଼ିକା ହଁ ଆ ବୁଡ଼ିକି ମୁଁ ସାଙ୍ଗେ ପରଦିନ ଆସିଥିଲି ଗାଧୁଆ ଦେଇ କରିକି ଗଲି ଥଣ୍ଡା ହେଇଗଲା ବହୁତ ଜୋର ସେଥିପାଇଁ ଆଜି ଆସିନି ଆରେ କାନୁ କ'ଣ ବେପାର ସାରିକି ଆଇଲ ଯାହା ହଉ ବଢ଼ିଆ ଆଉ କେଉଁଠି ଭୁବନେଶ୍ୱର ନା କଟକ ଲିଙ୍କ୍ ରୋଡ଼ ରେଡ଼ି ଆଉ ଭଲ ବେପାର ଗୋଟେ ଲାଗିଯାଇଛି ଆଉ ଲୋକଙ୍କୁ ଦେଶୀ କ୍ଷୀର ଯୋଗାଉଛ ଆଉ ଲୋକଙ୍କୁ ଦେଶୀ କ୍ଷୀର ଯୋଗାଉଛ ଆଉ ଲୋକଙ୍କୁ ଦେଶୀ କ୍ଷୀର ଯୋଗାଉଛ ହଉ କାଲି ଗାଧେଇକି ମୋତେ ଥଣ୍ଡା ହେଇଯାଇଛି ଜାଣିଲୁ କାଲି ଗାଧେଇ ତ ନହେଲେ ଆଜି ଆସିଥାନ୍ତି ପରଦିନ ଆସିଥିଲି ଗାଧେଇବାକୁ କାଲି ତୁ ବଢ଼ିଆ ପହଁରୁଛୁ ହେଲା ମୁଁ କାଲି ପରଦିନ ଆଇଲେ ତୋଠୁ ଶିଖିବି ବୋପଲ ପାଣି ଚକ୍ ଚକ୍ କରିକି ଛାଡ଼ୁଛି ଆଉ ଥରେ ଛାଡ଼ିଲୁ ଆଉ ଥରେ ଛାଡ଼ିଲୁ ଆଉ ଥରେ ଛାଡ଼ିଲୁ ପାଣି ଛାଡ଼େ ପାଣି ଛାଡ଼ୁନୁ ଯେମିତି ଛାଡ଼ିଦେଲୁ ବଢ଼ିଆ ଛାଡ଼ୁଛୁ ତମର କଞ୍ଚା ଲଙ୍କା କାଶ ହଉଛି ଛୁଙ୍କା ହଉଛି ଛୁଙ୍କା କ'ଣ ଛୁଙ୍କା ହଉଛି ସାଙ୍ଗମାନେ ଆଜି ରୋଷେଇ ହେଇଛି ଘର ଚାଉଳକୁ ଏପଟେ ମାଛ ଭଜା ଏପଟେ ଜହ୍ନି ଗୋଟେ କ'ଣ ପଡ଼ିକି ସବୁ ହେଇଛି ଗୋଟେ ତେଲରେ ପୁରା ଭଜା ହେଇଯାଇଛି ଏଇଟା ସବୁ ପଡ଼ିକି ଗୋଟେ ଚକଟା ହେଇଛି ଏଇଟା ମାଛ ରାଇଟା ଆଉ ମାଛ ରାଇ ସ୍ପେଶାଲ ଆଉ ସାଙ୍ଗମାନେ ଆଜି ପୁରା ଘରୁ ମୁଁ ବାହାରକୁ ପଳେଇ ଆସିଛି ମୁଁ କହିଲି ବାହାରେ ଗଛ ଛାଇରେ ବସି ଖାଇବା ମଜା ନିହାତି ଭାବରେ ଅଲଗା ପ୍ରକାର ଲାଗିବ ବର୍ତ୍ତମାନ ମୋର ଖିଆପିଆ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଲା ଚୁଙ୍ଗୁଡ଼ି ମାଛ ଭଜା ଗୋଟା ଜଣେ ବାହା
ତାମାନେ ମୁଁ ଖାଇଦିଏ ସବୁ ଯାକ।